का का काम होहे, ये सब चीज़ के जानकारी। भैया, आपको ये बताना चाहूँगा जी, श्यामा प्रसाद मुखर्जी वार्ड में पार्षद संतोषी गेंदराम साव जी हैं और वार्ड में बहुत से जो काम कराए हैं, विपक्ष में रहते हुए भी, लड़ाई करते हुए भी, जैसे कि रामनगर, लगभग मैं अपने वार्ड में कम से कम 2 करोड़ काम करा विपक्ष में रहते हुए। और जो चीज़ मैं जो लिख के देता था, भाजपा अध्यक्ष, पार्षद जो बैठते थे, उपाध्यक्ष जो बैठते थे, मेरे सब काट को नहीं के बराबर काम करते। उसके बाद मैं लड़ के कम से कम अपने वार्ड के लिए 200 करोड़, 2 करोड़ काम कराया हूँ। इसमें पहला है रामदयाल कॉलोनी में सीसी रोड नाली, दूसरा है अपने मॉडल स्कूल में सीसी रोड नाली, तीसरा साइकिल में सीसी रोड नाली, चौथा गौरव चौराहे पर राम भाटे के पास सीसी रोड नाली। इसके अलावा अपने पार्षद निधि से, संतोषी पार्षद निधि से धार्मिक स्थलों में स्टील कुर्सी, और स्कूलों में, धार्मिक स्थलों में, आंगनबाड़ी केंद्र में बेंच टेबल एवं अलमारी और बहुत से कार्य किए हैं। मैं पार्षद संतोषी गेंदराम साव जी। जय जोहार संगी हो। भाटापारा म आज हमन खड़े हन। भाटापारा ब्लॉक म आगे जो नगरीय निकाय चुनाव हे, वो संबंध म खड़े हन। आज हमन एक खास कार्यक्रम वार्ड के गोठ ये लेके आपके सामने हन। भाटापारा के 1 नंबर वार्ड श्यामा प्रसाद मुखर्जी वार्ड म हन। आगामी चुनाव ल लेके जो पार्षद रहिस हे 5 साल पुराना, वो पार्षद कइसे काम करे हे, वार्ड में का समस्या हे, यही सब ल लेकर हम आज भाटापारा के वार्ड क्रमांक 1 के श्यामा प्रसाद मुखर्जी के स्थानीय जनता मन कना हन, ओखर मन से जानथन कि ये वार्ड में कइसने टाइप के समस्या रहिस हे, कइसने टाइप के काम हो हे, अउ का चाहथे कि अपन जो पार्षद चुनही, वो पार्षद में का गुण होना चाहिए, ये सब चीज ल लेकर आज हम वार्ड के जो जनता हे ओखर से बात करथन, जानथन कि ओखर मन में आखिर आगे चुनाव बर हे का, अउ कइसना जनप्रतिनिधि ओमन ला चाहिए। मैं हा बात करहूँ, ये पहले नाम बता। मैं मोहन साहू। कइसना समस्या दिखथे वार्ड में, का समस्या हे अभी? देखो, पिछले 5 वर्ष में देखे जाए तो कुछ खास काम नहीं हुए मुखर्जी वार्ड में। जैसे कि आज रोड, सब जगह के रोड बढ़िया बने हैं, आज मुखर्जी वार्ड के रोड पूरा चरमरा गए, कुछ काम भी नहीं होते, रोड वैसी वैसी है, नाली सफाई करे नहीं आए, यहाँ तक कचरा गाड़ी यहाँ घुस नहीं पावे। तो यही सब समस्या है। तो हम चाहत हन कि आने जो पार्षद है पूरा अच्छा से काम करे। महिला पार्षद प्रत्याशी आए हैं हमारे बीच में, अच्छा बात है, लेकिन ओकर ये है कि बढ़िया से काम करावे, अपन मिल के रहना चाहिए इसी टाइप से। का लगथे, का समस्या हे, कइसना समस्या हे, का कुछ भ्रष्टाचार होही, वो भी बताओ। नहीं, मैं बिल्कुल सहमत हूँ भाई से कि यहाँ नाली साफ सफाई बिल्कुल नहीं होय, लाइट कभी बंद हे, कभी चालू हे, पार्षद ला बोलबे, हव बनवात हव, लेकिन कोई सुनवाई नहीं हे। आप 5 साल में, पिछले 5 साल में पार्षद कोई भी ऐसे काम नहीं करे जे लोग बता सके कि हाँ, मैं अपन वार्ड में दे काम ला करवाए हूँ। ये मेन दिक्कत यही है। ये बता, कइसना समस्या हे वार्ड, वार्ड पार्षद काम करत पिछले 5 साल से हमर ये पार्षद ह अभी तक कोई जनता मन के सामने नहीं आए कि का समस्या है, एला पूछे बर नहीं आए। ये बहुत जरूरी है कि जनता मन के बीच में जाके समस्या ला पूछे और काम ला करवावे। सबसे पहली तो नल्ली के समस्या है, नल्ली इतना भराए रहिथे तबो साफ करे बर नहीं आवे। अउ शिक्षित पार्षद होना चाहिए, ओकर पति मत करे काम। ये पहली सबसे बात तो, महिला आए बढ़िया बात है, लेकिन पढ़े लिखे पार्षद होना चाहिए। अच्छा, जब मैं बता दूं एक जानकारी कि पहली ये पिछड़ा महिला वर्ग वार्ड रहिस हे, यहाँ महिला पार्षद कांग्रेसी पार्षद है यहाँ, और लगातार देखा जाथे जो समस्या जेन आपके सामने बतात हे स्थानीय लोग, कइसने टाइप के समस्या है, का निदान होना चाहिए? भाटापारा नगर पालिका, भाजपा शासित नगर पालिका, यहाँ पर क्षेत्र की जनता के साथ भेदभाव किया जा रहा है। कांग्रेस में जहाँ जहाँ वार्ड पार्षद कांग्रेस के हैं, वहाँ पर जनताओं को भेदभाव कर उनके साथ दुरुपयोग किया जा रहा है। कुछ काम के लिए जा रहे हैं तो उनका काम नहीं किया जा रहा है। और जैसे प्रदेश में जिस हिसाब से जनता जाग चुकी है, जिस तरह से कांग्रेस की सरकार बनी है, भाजपा का चोपड़ा साफ हुआ है, उसी तरह भाटापारा में भी वही हाल रहेगा। भाजपा का चोपड़ा साफ होगा, कांग्रेस का अध्यक्ष बनेगा, कांग्रेस का पार्षद बनेगा। अच्छा, ये तो राजनीतिक बात होइस, कांग्रेस के पार्षद, कांग्रेस के भाजपा। समस्या लेकर हमर साथ कुछ महिला मन भी हावय, महिला मन से बात करत हन, कइसना टाइप के समस्या दिखथे और जैसे कि यह आने वाला चुनाव म सामान्य महिला वर्ग के यहाँ आरक्षण है, त कइसना है, का काम होवत हे, का काम नहीं होवत हे, समस्या का है? 5 साल हो गए, हमर राशन कारड नहीं बने हे, हमन लेके खाथन 20 रुपये किलो में। ते 15 झन आदमी हन हमर परिवार में। अब अतना झन तो हमर पार्षद बने हे, मगर कुछ काम नहीं करत हे, मतलब का हे पार्षद बने के? अच्छा, देखा, ये राशन के जेन समस्या हे, जो हर वार्ड में नजर आही, जेन ये पहला आज महिला बोलिस के ये टाइप के जो समस्या हे, एक आम समस्या हे, जेला एक पार्षद से उम्मीद करे जाथे कि समस्या ले निपटाया जाए। ये हमर साथ बुजुर्ग महिला तको हे, बात करथन। कइसना दाई, पेंशन वेंशन मिलथे, पेंशन के कहाँ मिलथे, 300 मिलथे, है ना? त 2 महीना म 700 मिलथे, बढ़ाना हे का। अच्छा, तो पेंशन बढ़ाए के बाद, जैसे सरकार अभी बोले भी हे कि पेंशन बढ़ाए जाए, लेकिन अभी तक पेंशन बढ़ाए के कोनो यही नहीं दिखाई दे हे। अउ एमा महिला जेन हवय, तो वो चाहत हे कि ये वार्ड के जेन बुजुर्ग महिला हे, जेन पेंशन हे, मतलब बढ़ा के मिले, ये सब के हवय। आप ला कइसे लगथे, कइसे समस्या हे, का लगथे, का चीज में कइसे? समस्या हे कि वही रोड के साफ सफाई नहीं, रोड में बिजली नहीं रहे, रात में लाइन देना चाहिए। हमन इतना बार कंप्लेन कर लियन कि हमर छत के ऊपर खंभा में लाइन गए हे कि ओला बच्चा मन के डर हे, ओकर वजह से हमन सीढ़ी नहीं बना सकत हे। तो ओला थोड़ा ध्यान देना चाहिए पार्षद, खंभा ल हटावे। बिजली के समस्या, एक बिजली के समस्या भी नजर आइस, जेमा लाइट जो लगे रहिथे, कई ठो खंभा में लाइट भी नहीं लगे। गली गली जो होथे वार्ड में, उहू में अगर समस्या देखे जाए तो बहुत सारा समस्या बने हुए। साफ सफाई के समस्या हे, कचरा फेंके के समस्या हे, नाली के समस्या हे, पानी के समस्या हे। देखे जाए तो वार्ड क्रमांक 1 में श्यामा प्रसाद मुखर्जी वार्ड जेन हवय, जेमा कांग्रेस के प्रत्याशी हवय पार्षद के रूप में, महिला प्रत्याशी हे, लेकिन अगर काम के रूप में देखा जाए तो वार्ड में पार्षद पूरी तरह से निष्क्रिय दिखाई देवत हे। मैं आप लोग बता दूं कि ये वार्ड जो है, ये 1622 मतदाता वाले वार्ड है, महिला पुरुष करके 1622 मतदाता यहाँ होथे। और अपन तरह के एक बहुत बड़े वार्ड है, निम्न वर्गीय परिवार सबसे ज़्यादा निवास यहाँ करथे। अब देखा जाए तो आखिर समस्या जो है ये सामने में रखे जाथे। अब सबसे बड़े ये है कि आगामी चुनाव में कइसना पार्षद यहाँ चुने जाही, मतदाता के मन का है, ये सब चीज देखे जाही। आगे ये समझ आही कि आखिर पार्षद के जो गुण होना चाहिए, कइसना गुण होना चाहिए, का होना चाहिए, ये सब चीज लेके मतदाता के मन में आज भी ये बने हुए। मैं महिला से पूछना चाहूँ, पार्षद कइसना होना चाहिए? पार्षद ऐसे रहना चाहिए कि मोहल्ला के सुख दुख में साथ दे, मोहल्ला में का होवत हे, बिजली है कि नहीं है, हमन ला नया चेहरा चाहिए। नाली पूरा साफ नहीं होय, बच्चा मन खेलत कूदत रहिथे, यहाँ खंभा ला हमन ला हटवाना है। नाली जो बने, ओमा अभी ढक्कन भी नहीं लगे, कुछ नया चेहरा दे सरकार। बनवाना है। देखिए, सीधा सीधा अगर जनता के मन देखे जाए तो परिवर्तन होए के दिखत हे कि यहाँ परिवर्तन के लहर चलने वाला है, लेकिन ये तो अब आगे ही बताही। मैं ये खास कार्यक्रम जेन आज आयोजित करे गे हे, ये खास कार्यक्रम आज आपके सामने है, वार्ड के गोठ, जेमा वार्ड के जो जनता है आपके सामने अपन मन के बात ला रखिस हे। ओखर साथ मैं विदाई लेवत हूँ। कोमल शर्मा, न्यूज़ 36, भाटापारा।